संगवारी हो, जय जोहार, मैं आप मन के डोमा निषाद डेविड अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा चैनल म आप मन के बीच म हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर जेन नंदावत हे, ओ जिनिस ला आप मन के बीच म परोसे के उदिम करत रहिथंव। संगवारी हो, उही नवा उदिम ला लेके आप मन के बीच में आए हंव। आज हमन ह नवा विषय के बारे म चर्चा करबो अउ बड़ सुग्घर विषय संगवारी हो आज के विषय ला। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन ह आज के विषय ला जाने बर आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक जुड़े रहव, जेखर से बढ़िया बढ़िया आप मन ला जानकारी मिलही। तो संगवारी हो, आप मन जुड़े रहव आज के विषय ला जाने बर। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि गोरसी का काम आथे। संगवारी हो, पहली जेन एक गोरसी हे, गोरसी के पहली काम, हमार मन के सबसे पहली काम, हमन ला लइका रहेन त सेके के काम करय। अब अभी के समय में संगवारी हो, ए सेकई के बूता ह नंदावत जात हे, काबर कि अभी के समय म डॉक्टर मन सब मना कर देथे कि लइका मन ला ऐसे मत सेकव करके, त ये थोड़ा से अब नंदावत जात हे। पर संगवारी हो, आप मन ला बिल्कुल कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल एला नंदायल मत देवा। अउ ये संगवारी हो, आप मन ला मैं बता, माटी से बनाथे, अउ एकर बनाए के प्रक्रिया भी मैं आप मन ला अगले वीडियो में बताहूँ, कैसे टाइप बनाथे करके, काबर कि आप मन बनायल भी सीखव, तभे तो ये बचही संगवारी हो। अउ ये हमार छत्तीसगढ़ के चिन्हारी ये हुआ, आप मन बिल्कुल ये जेन गोरसी दिखत हे, ओला बिल्कुल आप मन ह नंदायल मत देवा, काबर कि हमन एला अपन बचपन से हमन ला एला सीखे गे हे। अउ साथ म संगवारी हो, आजकल एकर उपयोग बहुत, एकर उपयोग हो गे हे, लेकिन ऐसे हे कि धीरे-धीरे जेन अपन हमर छत्तीसगढ़ के जेन जिनिस हे, वो धीरे-धीरे कहे जाए तो नंदावत जात हे। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन से मोर बार-बार विनती हे कि आप मन एक गोरसी ला नंदायल मत देवव, एक गोरसी ला बचा के रखव। अगर बनाए नी आवत होही त बिल्कुल आप मन बनाए सीखव, अउ अपन मैं नवा वीडियो जेन आही, नेक्स्ट वीडियो म बिल्कुल गोरसी बनाए के भी मैं आप मन ला बताहूँ। पर संगवारी हो, आप मन से मैं बार-बार कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल गोरसी ला नंदायल मत देवव। संगवारी हो, त आप मन जाने हो कि गोरसी के बारे म, तो संगवारी हो, गोरसी के बारे म आप मन जाने हो, त आप मन से मोर बिल्कुल आप मन से विनती हे कि आप मन बिल्कुल गोरसी के उपयोग करव, गोरसी ला आप मन बिल्कुल नंदायल मत देवा। त संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ कि बिल्कुल आप मन हमर संझा के बेरा चैनल ला आप मन बिल्कुल लाइक करव, शेयर करव, कमेंट करव, अउ साथ म संगवारी हो, आप मन बिल्कुल घंटी के बटन ला दबावा संगवारी हो, जेखर से संगवारी हो, आप मन ला वीडियो सबसे पहली देखे ला मिलही। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।